सलामकुम अॼु असां हिन वीडियो में तमामु हिकिड़ो अहम इशू आहे उन हवाले सां ॻाल्हाईंदासीं जेको यारहं टे ॿ हज़ार ॿावीह ते जेका हिकु प्रेस रिलीज़ जेका जारी कई वई आहे सिंध गवर्मेंट जे तरफ़ा त जेको सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो जेको सिस्टम आहे या जेको प्रोसेस आहे या प्रोसेस ॿियनि लफ़्ज़नि में जो अमल वो जेको है सस्पेंड थो कई वञे माना कैप्टिन अबियंस हाणे ऐं बेसिकली अबियंस ई माना छा आहे सस्पेंशन या स्टेट ऑफ टैम्पररी डिसयूज़ जेका हुन में मां हुनजी माना कढी आहे डिक्शनरी में त हाणे इन जो इहो मक़सदु थो निकिरे सस्पेंशन जो मक़सदु माना काई बि शइ जेको आहे हिकिड़ी जेका जिते आहे जंहिं बि पोज़ीशन में आहे जंहिंजो को रिटन जो रिज़ल्ट आयो आहे या कोई इंटरव्यू जो आयो आहे या अञा रिकमेंडेशन न थी आहे या जेको आहे हिकिड़ो का एडवट अची वई आहे त इहे सभु जो सभु माना उते जो उते बि विया सॉरी सिंधी जीअं चवजे त इन जो मक़सदु इहो आहे टिल फर्दर ऑडर्स हाणे इन ते हिकिड़ा काफ़ी सारा बुनियादी सुवाल था उभरनि कॾहिं जेको आहे सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे ते जेको आहे हिकिड़ो कोर्ट जेको आहे उनखे रोके थी छॾे कम खां हलो हुन जो जेको आहे सम्झ में आयो त कोर्ट हिकिड़ी जेका आहे हुते को केस वियो वह का कंप्लेंट वई उनजे रिएक्शन में उनजो जेको प्रोसेस आहे उन ते हिकिड़ा सवाल निशान पिया उभरनि त उनजे करे हुननि स्टॉप कयो सिंध गवर्मेंट पंहिंजो पाण जेकॾहिं इनखे बंदि करे त इहो जेको आहे हिकिड़ो उनखां वधीक जेको आहे हिकिड़ो ईअं खणु चइजे त प्रॉब्लम आहे छो त इहो सॼो कुझु जेको आहे अंडर इन्हनि जी प्रोसेस हूंदो आहे जेका सिंध पब्लिक सर्विस कमीशन हिकिड़ो ख़ुदि मुख़्तियार इदारो आहे जेको इम्तिहान वठंदो आहे जेके सोरहें खां मथे जेका आनवार जेके बि जेके जॉब्स हूंदियूं आहिनि एडमिनिस्ट्रेशन में या कंहिं टीचिंग में या हेल्थ में मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट्स में उहे हिकिड़ो प्रोसेस करे इम्तिहान वठी इंटरव्यू करे फाइनली हिकड़ा जेको आहे शार्ट लिस्ट करे कैंडिडेट रिकमेंडेशन जे लाइ उन गवर्नमेंट जेका आहे या डिपार्टमेंट ॾे मोकिलींदी आहे फार जेको आहे अपॉइंटमेंट जे लाइ या त हाणे इन में छो उञणु बंदि कयो आहे आख़िर सिंध जे नौजवाननि जो कहिड़ो आहे जे वक़्तनि ब वक़्तु उन्हनि ते का न का तलवार अचे थी उहो वॾी हार्डवर्क करे महिनत करे हिकिड़ो ग़रीब शागिर्दु जंहिंजी आख़िरी उमेदु इहा ई हूंदी आहे त पब्लिक सर्विस कमीशन में घटि में घटि का उन खे मैरिट थींदी थी का ईमानदारी थींदी थी त उते को उनखे राइट मिलंदो ऐं हुन खां जॉब मिलंदी अनफॉर्चुनेटली जॾहिं जेको आहे का अहिड़ी एक सिचुएशन थी थिए त गवर्मेंट या या त कमीशन जो जेको अमिलो उहो हुननि खे सां कॉर्डिनेट नथो करे हुननि जूं ॻाल्हियूं नथो मञे त उन जे नतीजे तौर ते जेको आहे जेको अफेक्ट थींदो आहे उहो थींदो आहे नौजवान उहो थींदो आहे उमेदवार इहा पंहिंजी जाइ ते हिकिड़ो वॾो सवाल या निशान आहे सिंध गवर्नमेंट ते जंहिंखो हुननि खे जेको आहे जस्टिफाए करिणो पवंदो वज़ाहत करणी पवंदी हाणे ॾिसो भला सिंध पब्लिक जेका आहे असांजी पंजाब जार्ण जी जार पब्लिक सर्विस कमीशन कॾहिं बंदि थी आहे सुवालु थो उभिरे बलूचिस्तान जी बंदि थी आहे न केपी के जी बंदि थी आहे न पर हमेशह जेको आहे अची अची सिंध पब्लिक सर्विस कमीशन ते ई जेको आहे कंहिं न कंहिं तरीक़े सां का न का जेको आहे तलवार लटकाई वेंदी आहे ऐं नौजवाननि खे जेको आहे वॾे हिकिड़े क्यूब में वॾे हिकिड़ी वेटिंग में लॻायो वेंदो आहे हिक त हाणे मसु वञी कुझु फंक्शनल थी आहे काफ़ी अर्से खां नॉन फंक्शनल ई ॿियनि जो जेको आहे पब्लिक सर्विस कमीशन्स रेगुलर बेसिस ते कमु थियूं कनि ऐं उते जेको आहे हिकिड़ो उहो प्रोसेस थ्रू आउट द ईयर हले थो पर बदकिस्मती इहा आहे त असां वटि हुकूमत बि पंहिंजी आहे जेकॾहिं कंहिं ॿिए जी हुकूमत हुजे त पोइ असां इल्ज़ाम लॻायूं हुकूमत करण वारा बि सिंधी आहिनि सिंध गवर्नमेंट आहे मुसिल जेको आहे टियों टे नियू जेको आहे उहो पूरो था कनि पर उन जे बावजूद बि जेकॾहिं उनमें ट्रांस्पेरेंसी ऐं जेकॾहिं फेयरनेस न आणे सघिया आहिनि त इहो उन्हनि जो कसूर आहे कंहिं ॿिए सूबे जो या कंहिं ॿी गवर्नमेंट जो कुसूर जो न आहे त इन सां ॾिसो हिन वक़्तु उनखां वॾो इशू इहो त पी एस टी जे एस टी में नौजवान आया उन्हनि जूं जेके कंट्रावर्शल पॉलिसीस उनजे करे उते उहो प्रॉब्लम आहे उहो कोर्ट में इशू आहे बी पी एस फाइव खां फिफ्टीन ताईं जेके जॉब्स आहियूं उहो कोर्ट में इशू आहे त सिंध गवर्नमेंट छा माण्हुनि खां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे जॉब एडवर्ट करे चालान जी मद में पैसा वठी करे किरोड़े रुपिया कमाए करे बाक़ी जेको आहे हिकिड़ो नौजवाननि खे बेयारो मददगार था छॾे ॾियनि इहो किथां जो इंसाफ़ आहे इन खे केरु जेको आहे कंदो हलु त इन जे करे जेको असांजो नौजवान आहे जेको मुतहरिक नौजवान आहे मुख़्तलिफ़ जेके प्लेटफॉर्म्स आहिनि सोशल मीडिआ जा उते जेको आहे हुननि खे भरपूर नमूने सां वॉइस रेज़ करणु खपे त रिस्टोर कयो सिंध पब्लिक सर्विस कमीशन नौजवाननि खे जेको आहे मायूस न कयो छा नौजवान भला जेको आहे त वञी धाड़ा हणनि छा लेकिन तव्हां हुननि खे नौकरियूं नथा ॾियो रोज़गार नथा ॾियो त उहे काॾे वञनि हाणे इन मां ॿियो बि हिकिड़ो लेसन मिले थो त माना इन जो मक़सदु इहो आहे त गवरमेंट जॉब जेका आहे गवरमेंट बेसिकली डिस्करेज करे रही आहे इन जे लाइ असांजे नौजवान खे अल्टरनेट सोचणो पवंदो त सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेकॾहिं इन ई हिन प्रोसेस में लॻंदा त साल गुज़री वेंदा तेसि ताईं हुननि जी जेका एज हुननि जो जेको एक्सपीरियंस जेको ज़ाया थींदो हुननि जो जेको इल्मु ज़ाया थींदो उहो ॿिए हंधि यूटिलाइज़ कयो दुनिया वसी आहे प्राइवेट सेक्टर ॾे अचो बिज़नेस ॾे अचो या ॿाहिरि जेको आहे तलाश मां इहो नथो चवां त इन खां विथता कयो पर चवण जो मक़सदु इहो बजाए जे कंहिं शइ में जे इंतिज़ार में तव्हां पंहिंजे वक़्तु ज़ाया करे छॾियो उन खां बहितरु आहे त पंहिंजे वक़्त खे प्रोडक्टिव बणायो उन वक़्त ताईं तव्हां ता घणो कुझु करे वेंदव ऐं उनखां पोइ शायदि तव्हांखे उन शइ जी ज़रूरत बि महसूसु न थिए त हिन विडियो ठाहिण जो मुंहिंजो मक़सदु इहो आहे त नौजवाननि खे अवेयर कजे एजुकेट कजे त जेको आहे थिंक आउट ऑफ बॉक्स ॿियनि शयुनि खे बि ॾिसो गवर्नमेंट तव्हांखे जेको आहे टाइम टू टाइम जेको आहे हिकिड़ो लॉलीपॉप ॾेई करे जेको आहे बिज़ी त करे छॾे थी नौजवान जेको आहे उन ते ख़र्च थो करे उनजे वालदियुनि खे उमेद थी जाॻे पर इज़ अ रिज़ल्ट छा थो थिए जॾहिं सभु कुझु प्रोसेस थी थो वञे या त कोर्ट में मैटर थो हलियो वञे या को ॿियो अहिड़ो मसलो थी थो वञे हाणे त वरी गवर्नमेंट बि पाण सम्झो त ॼण जेको आहे हुनखे हथ वठी जेको आहे उहा करे थी शायदि जेका हुन जी नियत का ॿी आहे त मैरिट जॉब्स जेको आहे ॾियूं या जेको आहे कुझु ॾेई वठी करे जेको आहे इहा त हाणे अलाई बहितरु थो ॼाणे पर घटि में घटि असांजे नौजवाननि खे जेको आहे ॿियनि डायरेक्शन्स खां ॿियनि आस्पेक्ट्स खां बि सोचणो पवंदो त इन मसइले खे कीअं डील कजे छा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे वाहिद हलु गवर्मेंट जॉब त न आहे